चाचा जी हम एक सवाल पूछे चाहते हैं आपसे। पूछी ना बिटिया रानी। कौन मैया गोर बाड़ी कौन मैया करिया, कौन मैया गोर बाड़ी कौन मैया करिया, कौन हो मैया ना अरे कौन हो मैया ना बाड़ी अंगिया के पातर, कौन हो मैया ना। बिटिया रानी आपके सवाल का मैं जवाब दे रहा हूँ, सुनो। दुर्गा मैया गौर बाड़ी काली मैया करिया, दुर्गा मैया गौर बाड़ी काली मैया करिया, शीतल हो मैया ना हो शीतल हो मैया ना बाटी आगिया के पातर हो शीतल मैया ना, बाटी आगिया के पातर हो शीतल मैया ना। और सवाल हम पूछे चाहब। पूछी ना। कौन मैया बेटा देली कौन मैया बेटिया, कौन मैया बेटा देली कौन मैया बेटिया, कौन हो मैया ना अरे कौन हो मैया ना बेली अमर सुहागन, कौन हो मैया ना। आपके सवाल का जवाब दे रहा हूँ बिटिया रानी, सुनो। दुर्गा मैया बेटा देली काली मैया बेटिया, दुर्गा मैया बेटा देली काली मैया बेटी, शीतल हो मैया ना हो शीतल हो मैया ना देली अमर सुहागवा हो शीतल मैया ना, देली अमर सुहागवा हो शीतल मैया ना, देली अमर सुहागन शीतल हो मैया ना, तेरी अमर सुहाग शीतल हो मैया ना, तेरी अमर सुहाग शीतल हो मैया ना, तेरी अमर सुहागन शीतल हो मैया।